आजकल कोनो भी भोजपुरी सिंगर आवता और कुछ भी अंड संड गाना गा के मार्केट से निकल जाता। मगर रुको लोग, आज एगो भोजपुरी सिंगर लगे फोन लगावतानी और ओकरा से बातचीत करतानी गाना के मैटर पर। तब बस 1 मिनट लाइन पर रह लोग। लागता। हेलो हेलो, हाँ जी। कौन? मुन्ना सिंह? हाँ भैया, मुन्ना सिंह ऑनलाइन। क्या बोलते हैं लोग? अरे हमार बात छोना, तू ई बतावा तू कैसन कैसन गाना गावता आजकल? का भइलो भाई, का हो गइल जे इतना खिसिया के बोलत रह? हई तू एगो गाना गइले बार हां कि भातार गेहूं दावे घूमी घूमी के गावे रहता टेम्परेचर में। आगे मैं कहूंगा बा कि डाले जब थ्रेसर में हाय तो रहता परेसर में। कि डाले जब थ्रेसर में हाय तो रहता परेसर में। अच्छा तू ई बताव, ई सब गाना गा के तू का सोचता रह कि पवन सिंह, खेसारी लाल यादव, नीलकमल सिंह और बिंद अकेला कल्लू बने के? अच्छा तो मैंने रुआ कहे के का चाहता नहीं कि जे माने हम गंदा गा देले बानी, गलत गा देले बानी। उ लोग का पहिले का थे भजन गा के हिट भइल बा लोग, स्टार भइल बा लोग। अरे ना सिंगर जी, रुकी रउआ से हम कुछ बात कहतानी। ई बताई ना, हई जौन रउआ गानवा गइले बानी एकर मतलब का भइल? 2 बार अभी तक सुन लेले बानी, सुनी 2 बार सुन लेले बानी। अब बहुत ज्यादा टेंशन में बानी। पहिले रउआ मतलब बताई। मतलब बताओ तनी कि ओकर हस्बैंड बा त गेहूं काटता ना, ओकरा के तनको ले भाव देता। आ जब गेहूं जब काटल जाला तो आदमी पसेना होकबे करेला, टेंशन में रहला भाई, जल्दी जल्दी काट के दा के हटावे के पड़ला। तो वही प्रेशर में रहता, थ्रेसर में रहता। उहे बात तो बा। हम गा देल बा। रुकी हमरो पता बा कि भोजपुरी सिंगर के डबल मीनिंग अर्थ होला। अच्छा और रउआ उहे गा के आ सोचतानी कि सुमित भाई के सुनी गलत में नहीं निकली महाराज। ए गाना के 2 गो अर्थ बा, ठीक बा? रउआ अच्छा वाला अर्थ बताओ तनी अभी। और वो एगो और बात कहनी है भोजपुरी सुपरस्टार के बारे में। एगो बात बताई, आज जौन भी भोजपुरी में बहुत लोग सुपरस्टार भइल बा, उ लोग अपना दम पर भइल बा और आजकल अच्छा गाना गावता। रउआ जैसा ना कि अंड संड कुछ भी गा देता। अरे ऐसा कुछ नहीं के पहले हमो गइले बानी साफ सुथरा, अच्छा गइले बानी, अच्छा बाजल बा। जब हम अच्छा गाना गावत हैं तो लोग के सुनते नहीं थे। जब उहे चीजवा के उल्टा करके तनका ले टेस्टी डाल दिया तो हम लोग के मार्चा भी लग जाता आ गानवा भी वायरल हो जाता टे। अच्छा, मतलब रउआ कहे के मतलब इहे बा कि अश्लील गावो और हिट होखो कानू? ऐसा नहीं क्या कि अश्लील गावा तो हिट होगा। हम ना देखी कितना हम गाना गइले बानी, कितना गइले बानी। अच्छा गाना के कोनो व्यूए नहीं है, कोनो रिस्पांस नहीं है। हां आई एमे का गंदा रुआ लागल हो कि रुआ इतना टेम्परेचर में, हाई प्रेशर में आके बोलत नहीं कि खेसारी, पवन, कल्लू, रितेश पांडे, नीलकमल सिंह, फलाना ठिकाना। अरे हम रउआ से टेम्परेचर में ए से बोलत तनी, सुनी टेम्परेचर में ए से बोलतनी कि महाराज रउआ पर हम 2-3 गो वीडियो बनैले बानी और अपना ऑडियंस से कहले बानी कि मुन्ना सिंह भोजपुरी के बेस्ट सिंगर बारन, नया सिंगर बारन, गावत तारन, मार्केट में उनकर गाना बाजे के चाहिए। मगर रउआ एक पर एक चौथा सॉन्ग अश्लील ला देम तो हम खिसियाएम ना, बमकेम ना महाराज। अरे ओमे कौन सी अश्लील बाटे कि गाना के पहले गाना के थीम सोची कि भातारे गेहूं दावे घूमी के गावे माने भातार हमार गाड़ी लेके दिन भर गावे घूमता। अच्छा और रहता टेम्परेचर में, माने टेम्परेचर में चैता के दिन, गर्मी के दिन नो तो टेम्परेचर में नु के रही खिसियाई रहता। कुछ कहते हैं तो बात नहीं माना, ठीक बा? कि डाले जब थ्रेसर में, माने गेहूं जब काट के जब थ्रेसर में डाला रहता परेसर में। अगर उस समय हम कुछ कहत नहीं तो हमरे पर खिसिया था कि डाले जब थ्रेसर में रहता परेसर। कहाँ चीज के अश्लील लौका रौरा लागता महाराज में? तुम्हारे कुछ बुझाते नहीं। हई देखी थ्रेसर और टेम्परेचर सब समझता नहीं। थ्रेसर और टेम्परेचर 2 गो होला। रउआ हमारा के ई मन सोची कि सुमितवा लइका बा अब भूतला दे। हम बहुत लोग के चराए नहीं ना रुआ ठीक बा चरावे नहीं। टेम्परेचर माने पटेला हॉट, गर्मी, कूल ना होकेला, ठंडा ना होकेला, गर्म टेम्परेचर माने आज के तापमान बहुत ज्यादा टेम्परेचर हाई बाटे। टेम्परेचर पर आदमी खिसियाला कल टेम्परेचर हाई पर। अरे अपने हस्बैंड से कहती है दिन भर खेते रहता, ओकर उ कौन बात कहते तो खिसियाइले रहता, हमेशा खिसियाइले रहता, टेम्परेचर में रहता। मतलब कि रउआ कहे के मतलब ई भइल कि रउआ अच्छा गाना बनैले बानी, पब्लिक मतलब हमनी के जौन बानी सन तौन गलत वे में लेके चल जाता इन सका नु।
रउआ गलत पेज में लेके जाता नहीं, पब्लिको के सोचता नहीं कि वो गलत पेज में जाए। अब एगो गाना के 5 गो मेन्यू डबल मेन्यू होकेला, तब ओकरा के गलत मेन्यू निकाल तो निकलबे न करी महाराज। चली अच्छा तब मेन्यू ओकरा के अच्छा मेन्यू कितना अच्छा गाना बा कि डाले जब थ्रेसर में रह तब परेसर में, कि डाले जब थ्रेसर में हाय तो रहत परेसर में। खत्म हो गया भैया मैटर।